तो गुड मॉर्निंग दोस्तों। आज हम आप सबके बतावत तानी कि सच्चाई का बा और का बात बा। तो चलो लोग वीडियो रहो सब जौन देखतन जा, ये आकांक्षा दुबे के ह वीडियो, जे कि आकांक्षा दुबे के पोस्टमार्टम हो गइल बा और गंगा जी अब लाश जरे खातिर जा रहल बाटे। लेकिन देखी बहुत सारा भीड़ लागल बाटे और सबके स्क्रीन पर लौकत हुई सब वीडियो एकदम बहुत भीड़ लागल बाटे। बाकी बहुत दुख के बात बा। गुड मॉर्निंग बोलनी बा तो का बाकी बहुत दुख के बात बा। ये सब उनकरा कइल ना चाहत रहे। पहले ही अपना सोचती, अपना ये सब फांसी लगावे से पहले अपना मम्मी पापा के बारे में कुछ सोच ले रहती तो कुछ कहाइत। बाकी का करबो, लोग होला जौन प्यार मोहब्बत होला जौन जियाए दी ना तो मुआइए दी। तो रउआ सबके पता होई कि आकांक्षा दुबे काहे खातिर मरल बड़ी। तो हम अगला वीडियो में बता देम कि आकांक्षा दुबे काहे खातिर मरल बड़ी और कैसे मरल बड़ी। आप खुशी से मरल बड़ी के गुस्सा होकर मरल बड़ी के केहू बात बोल ले बा ओ खातिर मरल बड़ी। तो चलो हम बता देम अगला वीडियो में। तब तक के लिए वीडियो में बहुत बहुत धन्यवाद। जी हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं करे, चैनल को सब्सक्राइब कर देबो और बेल आइकन दबा दे कि अगला जो हम वीडियो डाले आप सबके पास नोटिफिकेशन पहुंच जाए। तो जय हो भोजपुरिया समाज। बहुत दुख के बात है भाई लोग, का करबो।